अनहक क बछिनिया पौले बिया आ चढ़ावले बिया लागत है के करेजा खइ एगो दुर्गा माई खाए वाली भइल बा आ लइका फइका हमर ना खइ रहत स आ लइका फइका पे बढ़ के बड़ी पकल का केरा एकदम मत को देले बिया हो उ लेके जाके रख दे घर में उ ही कहू ना छुआ नी पखंडी के चढ़ावले बिया मूर्ख नारी हमरा के मूर्ख नारी बोलबू अखंडी पखंडी मुझको अखंडी फखंडी बोल रही हो त का बोली तोहरा के का बोली हो बछिनिया हमारी बट्टो टकर करले बे भूत करले बिया आ चुड़ैल बैठौले बिया आ तोरा के बछिनिया भेजले बिया आ ओकर हम पांच लगा दे तनी ओकर पूरा गांव भर से इज्जत लीवा ले तनी देख ले तो नहीं कहिन की चुड़ैल कहिन की नहीं बोला हमो के छोड़ ना सकेनी हमके चुड़ैल बोला हमो के छोड़म ना देखो हो इहे कहाल 10 दिन दसई में 10 किस्म के खाना बनावे के चाहिए माता रानी के महिमा बाटे माता रानी आवेली खाली पियली तब नु हम निकातना जियतन जा हो सब है हमर बाल बच्चा निक से बारसन काची के कमी देले बड़ी एगो कुल लछनी बियन के खाली कहती है ना 2 4 6 7 दर्जन 7 जोड़ी माई के चढ़ा देम आई अगरबत्ती अजी दीदी का हो पलवी की मम्मी बानी जी हां हां जी हमारी ऊपर तो भूत करा देले बिया के टोन है हमारी के आई लली हो एगो कैसा रहल हो कैसन बताई को दे तू के शराप दे तू हाई कर दइस तू हाई कर आलू की शराब दे कहत अनहक बताई बाजी सजिन बिया फल प्रसादी आई बा अनहक दुर्गा माई के चढ़ावले बिया बोरिया का आई तो बोरिया के चढ़ाई हमारी गोनिया उठावे के लइकन के खिया दे ओतना का होई जी आइयो तू एकदम तार दिमागवा खत्म हो सना तो नहीं निया ऐसा नहीं लगे ना दमे कुल मार उकुट मुकुट लगावले बिया माता रानी नु आइयो दुर्गा माई काजी दुर्गा माई नु हड़ी उकुट मुकुट लगाले बड़ी तू टोन ही हड़ी आय तू जाके स्थान पर उठा के ऐसे लइकन के खिया तो झूठ काट काट हुआ कह तू के टोन ही नहीं है तार दिमाग नहीं काम करत ये दीदी हम तो बझिनिया का अथु करत रहनी हो कोई के देखा कनी हम सिखावा तनी केहू के ना लूल लंगर ना बाजिन कोई के ना कहल जाला काल कोले तोरो बेटी पता है या बाजिन जी त का करबू सात अगर दुश्मन के नत होके हां त कैसे दुर्गा माई हमारी बाल बच्चा के ऐसा नत होके कभी जीवन में मत होके हर जीवन भर हम पूजा करब पूजमानी करब जाका स्थान पर उठा लियो त माया का तो जीवन भर पूजब आय तनको रात में जाके माफी मांगो उनका से ठीक है ना का माफी मांगे जी माने हमार जितना होई बझिनिए के होई बझिनिया देख के अपन कर्तव्य से कैसे अपन भोगेला उ न जानी तू कहली ये बताई हम ही कहल चाहतनी कि एगो से दूगो शादी करना एहू करना बाल बच्चा भइल हमार भसुर तब अब का कर 5 गो कर हमनी का आवते आवत छावना नियर भइल सब कनिया तर भसुर के उहे विधि लिखल होई बच्चे ना हो जीवन भर एगो लड़की में गलती होला लड़का में गलती ना होला खूब सारा पले बनी हम उ सारा पनी हम पागल झगड़ा भइल हवे खूबे क्या करा के ओई में हरलुआ से हमार आ ये पागल खूब भइल हवे हे भगवान हे माता रानी गोला तनी पागल के अब्बो से बुद्धि थी जब हमरा के हेंगन करत रहलियो न त हमरा के करंट नियर लागत रहल सरापत रही है पागल सरापत रही तारा के तू हां मर जे हम बचिनिया के छोड़बो ना करब देख ले मर जे तो छोड़बो ना करो हमर बाल तारा ये नहीं के बुझात कि 10 दिन दसई में आदमी भोरई पूजा करेला नारती दोनों बेरा हम ऊपर में जी हम अपनी मन में रखले बानी दुर्गा माई के दिल में रखले बानी लेकिन वो बझिनी हमरा के कुछ सिखावले पढ़ावले तबे ना हमरे कहतरी तू स्थान पर जाना पहले फल उठा के ले लो जे जाके मुड़ी पटक के माफी मांगत कि दुर्गा माई तारा के कितना भर दी हम ठीक है ना हमार घर फुलवारी देखो त कितना फुलाई बाटे अच्छे ठीक बाटे जातनी ओसे पहले पूछा बझिनिया से हो करी बाद जी कोनो काम हम मांगे कर आप हमरा के ज्ञान बुद्धि मत दे ठीक ना ठीक है बेटा हमरा जानत नहीं की बाप रे बाप खेलवाड़िया लइके पकनु खेलवाड़ी हिया हो आज जब गने आइल त अपन भतार के सिखा के अलगे करा दियल एकर मर्द तनी पढ़ल लिखल ह आ कमाला विदेश देखो ते मर्द हाथ ना कमात ते कनी के काहे के दी अलगे क लिहल ते फल अरे माता रानी के चढ़े दी आई एकर आंखें पलट गइल जैसन करनी करबो ऐसे पाइलू हम का कर हमर 2 रुपया में अपन माई के पूजब आ ले आई छुन छनन बाजी अरे बझिनिया ये का कर से साहब हां दीदी गलती से हो गया
माता रानी कौन गलती बाबा गलती हो गई। पूजा पाठ सुबह सुबह करे जाता नहीं दुर्गा माई के। ये दुर्गा माई जी जीवन करी ओकरा संगे वैसे नहीं करब एकरा में हमार कौन गलती रहलट कोई कुछ भी करे पूजा के तो हम ना छोड़ब होली ना के बढ़िया अंदर जाए दिए माई सब बंझनिया पूजा पाठ खराब करके धो देलस। भोरे भोरे जाता रहे खराब कर देलस। बताई कितना अच्छा से हम अपन मंदिर में आवत रही पूजा करे, लेकिन सब हम जाता रहे खराब हो गइल एकदम। हे दुर्गा माई उनकरा के तूहे माफ करी हो। सुबह सुबह बांझिन के कहां से हम मुंह देखनी। मैं जे दुर्गा माई कौन बंझनिया फिर आ गोली से जा ई का बात नहीं दीदी मंदिर तो सब करा खाती है ना चल बेटा खाली जैसे देखिए उतना ही हम मन दिल लगा के पूजा करे देनी दीदी जी ना ना मन दिल नहीं लगा के पूजा करके सही सही बता बहिनिया, सही सही तू बता तू केवन टोन में भेजले रहलिए। सही सही बता, सही सही बता। ई का तो के अभी हम मार सही बता तू केवन टोन में हमरा के भेजले रहलिए। चल दुर्गा माई के शरण दे मर जेबो अभी। हमार बेटा बता तू खाई के चक्कर में ले बजनिया आ बजनिया हमार बेटा बता मारी मारी बाजी सब खराब कर दे हड्डी तू देखिए कोई जगह होगा बुआ खाई पूजा पाठ करू पूजा पाठ हां पूजा पाठ सब करवाओ तो हमरा के तो नहीं चमा अथु से हां बांझी मंदिर में पूजा होला जादू मूर्ति में पूजा होला बांझी पूजा करू तू कर तो कर लोट दीदी छोड़ दीदी दीदी छोड़ी सही सही बता केवन तो नाम भेजले रहलिए हमरा के हां दीदी आ होता ना सच हो जाला होता ना सच हो जाला होता ना परसा दुर्गा माई प्रसाद खाली हमने के ना पूजा करनी जा तेरा लन सबसे बता घर से भई भी ना भेजू दीदी जी हम कहां जाए की बा हमारा ए जे कोनो जगह ये नहीं के के बाटे कपड़ा फाड़ दे तेरा कपड़ा तू पूजा ना कर दीदी छोड़ ना दुर्गा माई का भक्ति मन कर मन में पाप बाकी दुर्गा माई का जगह तेरे जीवन कोई हमार नहीं के सही बता तो तुर नेटिया पलता धर पारना में हच दिना निकल जाई नहीं तारा बोल में खिचरा खोले दीदी देखो फिर आ गई तू क्या हो दुर्गा हो ए बजनिया हो हई दुर्गा माई के बोलाई बजनिया दुर्गा माई बाजिन कहीं अपना बच्चा दुर्गा माई लोग सही सब दीदी। बचाने वाले एक औरत की दर्द ना समझे तो औरत कैसी? अरे बांझिन कुछ कर लइले में टाइम में का बना लेबे। दीदी जी आप लोग के बुद्धि भ्रष्ट हो गई भाई दुर्गा माई है हमनी के नहीं के भाई तहार हमने क्या लोग के लिए काहे भाई दुर्गा माई दीदी जी सचमुच के दुर्गा जी हनी हां क्रिया खा पागल है निश्चित में दुर्गा माई है नी बाप जब ना तभी है आवतड़ी तो नहीं दुर्गा माई लोग के सबक सिखा दी बाजिन के इतना पुकार सुन ले तड़ी माई मुंह टेढ़ा कर दी दुर्गा माई तब समझ में आई तू ना तो कसम खा ना कसम खा तो भक्त के परेशान कैले हम तो कसरा करतनी हे दुर्गा माई मान कर दे हे दुर्गा माई हे दुर्गा माई ठीक बहुत शक्ति बा ठीक भाई बहुत अच्छा कोई हाली माना कोई नहीं कि देखो बाजी के बाजी ना कोई जला हे माता रानी माफ कर दियो कर कोल पकड़ तनी माता हे दुर्गा माई माफ कर दे जय दुर्गा जी ठीक माफ शक्ति का बहुत माफ कर दे दुर्गा जी जो करते सही भली माफ करी हे दुर्गा हम माई कसरा वापस लेतनी जे जैसन करेला उठे को नहीं हे माई हे माई और तोरे चरण में गिरतनी हे माई हमरा के माफ कर दा हमरा से गलती हो गई माई काफी अच्छा ये कनिया हमरा के माफ कर दे हाथ जोड़तनी हमार कनिया ना हो माता रानी यही से कहाला सिखावत रही कि 10 दिन 10 आई ना से पूजा कइला माता रानी दोसर कोई माता रानी हमरा के अच्छा आशीर्वाद दो हम कभी जीवन में ऐसी गलती ना करो
तोरा से हाथ जोड़ के माफी मांगा तनी माता हमरा के माफ कर दे माता हां माई दीदी किने बोले माई तोरा कम सिखाए रही केतना कि अच्छा से 10 दिन 10 आला 10 किस्म का खाना बनावल जाला के माता रानी के घर में लक्ष्मी वास होखेला आय तो तू बारू तो नहीं आ डर मैं कुल कहा तब तक सिखले ने आज के बाद ऐसे कब मत करे कान धर ला ठीक ना धर दे दीदी अच्छा नहीं छाय लगल उसे आप देली अगर पूजा सच्चा मन से कर दुर्गा माई आई जाली माफी मांग कनियो से माफ कर हाथ जोड़त नहीं जाके बोल चली गलती होला भक्ति में शक्ति होला गलती हो अब तू गई तेरा लग निकला घर दूसरा के दे तो फोरे आय टोटे हम का करे बताई ई कहली हमरा से कि चल तो नहीं नहीं तो भाई कहती जाके धना खेता में मुड़िया के भर गिर हम ना जानी दुर्गा माई रही जन्नी दीदी दुर्गा माई के साथ छवि गलती हो गई हमसे घर की कन्या ऐसा ना ले सो तारे सिखा आज के बाद दो प्लेट मत ले जब तक जा ठीक पे हम जाता नहीं है दीदी आया मत मत दो नहीं नहीं तारे दीदी सब छोड़ जा और चली जा अच्छा से बैंड बजा के साथ पूजा हां जा पूजा कर जा बढ़िया से मैं अंधा गुरु नहीं से शासन करो मोतिया दिया के हो खेला आई कैसे बचैला ये कहली खेलवाड़ी कहीं के आज बुझाता कि कैसे रोकेली माता रानी ठीक ना आ देखो जैसे ना नैहर करा लिए ना घर फोड़नी वैसे आके हमार घर में आग लगल से जातर के घर में तहार आग लागो हे माता रानी माफी मांगती सब दुश्मनों कैसे मत दी है घर में केहू के दुख बरखा एगो तो पड़त रहता हमेशा भीजते रहता ई कपड़ा बरखा पड़ता जात नहीं नेवरातन भाई बरा पूजा पाठ ये दीदी बैठी ना बात कहत नहीं जानता नहीं छबिलिया के माई दिया ना हाँ ये दीदी हमरा घरे आई के जानी ना कुका भी अरे हमरा घर हड़बड़ी में का बोले के का बोला जाता अरे कौन कर ढोला का खराब नहीं ना ओ माता रानी वो उपुटल रहली हां देखली हां हां अपने आंखी देखनी हां जान जाई ना कि ओकरा के शराब देली ना होखे लागल लिया जानी आई ठाई लागल लिया हां तो बड़ा घमंडी हवे देवता के माने ले नाही के त उनकर पूछा गइल कि कैसन देवता देवी और एगो हो खलवाड़ी एक नहीं बुझात उजरंतिया के माई के आय कि दोसरा के घर फोड़े आवतिया जी आय तोरा तरी जे दूसरा के फोड़ लेगो खुद फूट जाला जाला हम तो कह रहती न तो कहती है खिलवाड़िया के दे दो खाए पर हे माता रानी बाकी ई कोन का माता रानी से डराई जाला 10 दिन के 10 के दिन बटे बताई नानी के जब उन चढ़ाई त का फायदा रो त नची दाना बेदाम आदमी चढ़ाते बा नवरातन में फल फूल चढ़ावल जाला माई के तब ताजा ताजा फूल चढ़ावल जाला 10 दिन काहे खाते 10 किस्म के फल उल चढ़ावल जाला बानू बात और खलवाड़िया बिया के घर और मां के फोड़ भांग देले समझाई नहीं हां कति आज के बाद दीदी कान धर तनी कबो करब ना देख अब रौरो के कह दे तनी खोली के कि रौरो करा से बचल रह जन्नी अरे हम बचरानी बाबू एक खाटी का तू खाटी में हर भतर करवली है दीदी रौरो से का कही जन्नी हम त ना कहि न सब हमरा कहला झगड़ाई नहीं बाकी हम ना आनी सब कहत त कहे दी हम हमन मरद ठीक बा न बस तनी करतनी जाई रौरो अपन देख बनी कपड़ा पे सतरी का कपड़ा पसार तरनी नवरातन बा नवरातन तेनु कहले बा लइकन के 2 दिन स्कूल ये तीरे बात कहनी हां का कहनी न को 8वीं के दिन न सब को तारा चंडी जाता पहाड़े में हुकुला बिलिया मुहे पनिया गिरेला पथालवा मुहे ओही में नहाए के बड़ा निक लागेला आ सोभे जाता सब कोई जाता आ डायरेक्टर पर नु ढेर ना 45 रुपया लागता का करब हमार मर्दे ऐसा ना पैसा से ना देला 50 रुपया नहीं खे के हम चल हम दे हम हाथ पाट पेन के नहाए के मिलेला हीरोइन बने के हमनी के जी चली ना ठीक बाटे तैयार हो हम तैयारी हो कि चल हम तैयार हो हम चल चल के चुपे देब आरो हमरा के हल्दी देब ओइ में कट जाए का हां तैयारी हो कि आवतनी